अउ तीजा बर जाबो त हमर भाई मन 500-500 के लुगरा। राखी बांधे ल गे रहेस त के रुपया सकलाइस हो? 1000। 1000? हाँ। अब का करबे त पैसा के? हाँ। रंग रंग के गोठियाए में। रंग रंग के गोठियाए में बड़ मजा आथे, बड़ हंसी आथे। अपन के बबा हवय नी? हवय, ए काय चूड़ी हे का? अच्छा। बहुत पागल हो गया। तो संगवारी हो, ये वीडियो मात्र हंसी मजाक के लिए हरे। एक आंख से देखू, दूसरा आंख से निकाल दूहू, एक कान से सुनहू, दूसरा कान से निकाल दूहू। लेकिन वीडियो ला पूरा देखू, मजा आही आप मन ला। तो चलो वीडियो शुरू करथन। तो संगवारी हो, हमन आए हन राजपुर के बारी। यहाँ पे भौजी भाई भैया मन काम करत हे। तो दाई हवय हमर सामने में खड़े हे, ओकर मन से कुछ सवाल पूछबो। तो दाई बताबे, वो के साल से यहाँ काम करत हे तो? 4 साल। तो काली जो रक्षाबंधन रहिस, त अपन भाई राखी बांधे बर गे रहिस नहीं? तो मतलब अभी 1000 रुपया मिलथे नहीं सरकार के तरफ से? हाँ। अउ गैस मिलिस हे? नहीं मिले हे। गैस नहीं मिले? तब सरपंच ला बोलबे, शिकायत करबे तब मिलही। ये हे राशन कार्ड हम लेवा गे ना दादा। अच्छा, अच्छा। हाँ। कोई दूसर ले मतलब? हाँ, मोर बहू बेटा मन ले। मिल तो गए ना? हाँ, नहीं, प्राइवेट ले हंव। अच्छा, प्राइवेट ले हे। चल, ठीक। ते भाभी ला पूछथन, त काली जो राखी बांधे ल गे रहेस हो, त के रुपया सकलाइस हो? 1000। 1000? हाँ। अब का करबे त पैसा के? का करबो भाई, साड़ी उड़ी लेबो। हाँ, हाँ। तब यहाँ कमाए बर आथस, त मतलब महीना देथे पेमेंट कि मतलब हफ्ता हफ्ता देथे? महीना। महीना देथे? हाँ। कतना देथे तब वो? हमन ला 10,000। 10,000 ना? घर के गुजारा हो जाथे ना? हाँ, हो जाथे। चल, बढ़िया हे। फिर महीना में नहीं आवे पेमेंट। अच्छा, अच्छा, सीधा 6 महीना, 4 महीना? हाँ, हाँ। यहाँ आए रहे ना, एक बार वो पूछे रहे हो, तो बतात रहिस कि यहाँ पेमेंट के बहुत समस्या हे, 6 महीना में आथे, 4 महीना में आथे, एक ससुर जैसे कि हर महीना मिलथे नहीं, वैसा नहीं मिले के कहे। हाँ, हाँ, वैसे मिलथे। तो बहुत बढ़िया आप मन काम करे, अच्छा लगथे नहीं यहाँ काम करे में? हाँ, अच्छा। मजा आथे नहीं? हाँ, आथे। हाँ, साथ में हो तो मजा ही आना हे। हाँ। रंग रंग के गोठियाए में। रंग रंग के गोठियाए में बड़ मजा आथे, बड़ हंसी आथे। हाँ। हाँ, बड़ हंसी आथे, मजाक आथे। मजा आथे मतलब। मजा आथे, बहुत मजा आथे। पैसा मिलथे, अपन मजा तक आथे। मजा तक आवत हे। हाँ, कमावत हन, 4 साल हो गे। अच्छा, अच्छा। हाँ। यहाँ जो सर मन के आदत तो यहाँ ठीक हे नहीं? आदत सबके ठीक हेवे। हाँ, हाँ। हाँ। अच्छा हेवे। तो यही परमानेंट आप मन काम करथव? हाँ, हमन काम करथन, 4 साल हो गे। हाँ, हाँ। अउ तीजा बर जाबो त हमर भाई मन 500-500 के लुगरा दिही। हाँ, हाँ। हाँ। त कहाँ, कोन गाँव हरे मइके हो? ए देवकर हरे। देवकर हरे? हाँ। चल, बढ़िया हे। बीच पारा। अच्छा, अच्छा, बीच पारा में कहाँ पे हो? हाँ, हाँ, समझ गया, बीच पारा, महामाया मंदिर के पास में? हाँ, ए मेरन, गांधी चौक में, ए मेरन। हाँ। त हमर एक झन भाई हे, पाँच झन बहिनी हमन। हाँ। त 5,500 देथे, 2,500 हो जाथे दादा। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। अउ एहे का कहिथे, हम तेल, नून, मिर्चा, साग भाजी महंगा हो गे हे। हाँ, हाँ। 40 रुपया। हाँ, हाँ। हाँ, 60 रुपया। अउ टमाटर हो गे 40 रुपया। दू समता के ले हवन। अच्छा, अच्छा। हाँ। त कइसे करबे, महंगा के जमाना में कतेक ला दिही पाँच पाँच झन ला लुगरा? बहू बेटा हे आप मन के? मोर दू झन बेटा हे, एक झन बेटी हे, अउ तीनों कही के एक एक बेटी, एक एक बेटा हेवय। तो बढ़िया हवय नहीं हे? हाँ, बने हेवय, एक झन पार्लर। आप मन के बबा हवय नहीं? हवय, ए काय चूड़ी हे का? बहुत पागल हो। चूड़ी पहिने हे दादा, मोर आदमी हवय। हाँ, हाँ। तो मतलब बबा का काम करथे? घर में ओला कहूँ में बनी भूती नहीं भेजा। हाँ, कमाथे घर के ला, रहिथे घर मा। हाँ। तो संगवारी हो, दाई मन से बात करके बहुत मजा आइस यार। आप मन ला वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो ला लाइक कर दू, मोर चैनल सब्सक्राइब कर दू भाई, मोर बहुत कम सब्सक्राइबर हे, तो प्यार देव भाई, दुलार देव यार, सब्सक्राइब कर दो मोर चैनल ला भाई। धन्यवाद, मिलथन एक अउ अगले वीडियो में, तब तक के लिए मोर दार भात चूर गे, मोर कहानी पुर गे।